अज सारे हलिया खिलायो तो जल से खिलायो तो जल से है रजा शान रब्बा जी थिया से रवाना रजा शान रब्बा जी थिया से रवाना बड़े प्यार अजा आस्ताना बड़े प्यार वार अजा आस्ताना सुती सूरवारी अज प्यारे हलियावा ठा मोर वे हलावा मिठा मोर दिल सारे हलावा मद खान मंज़िल उन्हनि पंहिंजी माणे मोहम्मद खान मंज़िल उन्हनि पंहिंजी माणे ॿुधाया चराई उन्हनि जी कहाणी हयातिया जदियला हयातिया जदियला गुजारे हजारा मिठा मारो अब सारे हलावा मिठा मोर मारो अब सारे हलावा जल से खिलाए जल से गुरुवारे हलावा मिठा मारो अब सारे हलावा सो बुजुर्गो हर एक खे हलणो आ जान छॾणो आ मुजादी दस मौत बरहका पर मौत खां डिजबो नाहे मौत जे लाइ तैयारी कबी आहे कब्र खां मोमिन न डिजंदो काफिर डिजंदो मुनाफिक डिजंदो पर मुजादी दस अल्लाह से मोमिनन जे लाइ फरमायो आहे इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाह सुम्मा इस्तक़ामू फला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून अल्लाह पाक फरमाए थो मोमिनो बेशक जन चे असां जो रब अल्लाह आहे तो उन्हनि खे सख़्तियूं भी आयूं दुख भी आया बुखूं उन्यूं भी आयूं बीमारियूं भी आयूं पर उहे मुसलमान पुठिते कोन हटिया उहे खौफ़ज़दा कोन थिया उहे पंहिंजे ईमान ते क़ाइम दाइम रहिया अल्लाह फरमाए थो ला खौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून ऐ मोमिनो वो तव्हांजे मथां न को दुनिया में को खौफ खतरो आ न वरी आखिरत में अवांजे मथां को खौफ हूंदो सुभान अल्लाह तो दोस्तों वो क़यामत जो ॾियारो महशर जो मैदान जिते सितारा टुटी वेंदा ज़मीन खे तॾे वांगुरु वेझो वेंदो ऐं यौम तरौनहा तज़हलु कुल्लु मुर्दिअतिन अम्मा अर्दअत उन क़यामत जे ॾियारे मां पंहिंजे बच्चे खे कान सुञाणंदी एॾो ख़ौफ़ हूंदो एॾो हरास हूंदो ऐं सभु माण्हू बेहोश लॻा पिया हूंदा उन्हनि नशो कोन पीतो हूंदो उन्हनि मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो अहिड़ी इस्तेमाल कान कई हूंदी जंहिंसां उहे बेहोश हूंदा बल्कि अल्लाह फरमाए थो वलाकिन अज़ाबल्लाह शदीद वे अज़ाबन जा बड़काट कड़काट बुझी बेहोश लगा पिया हूंदा रब तो फरमाए अहिड़े दर्दनाक अज़ाब खां
जेको तव्हां मां रब सां वापार कंदो तिजारत कंदो उहो तिजारत उहो वापार तव्हांखे उन क़यामत वारे दर्दनाक अज़ाब खां बचाए छॾींदो। सुभान अल्लाह। मिठाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमाए थो उठी पोखा पोख जैसी अछई वट वल्हार में पोइ वट बि वेंदी निकिरी सुकी थींदी सोक जित लुणंदो सारो लोक उत सटूं ॾींदे संग कां। वरी फरमाए थो बंदा पुछड़ायन जो तू हीलो छॾ हाणे न पी हलंदई पाण सां न भाउ भाणे सहू करे संभारींदई लहद मंझ आणे पीड़े कबर पामाल कंदी जीअं सरह मंझ घाणे वाका करे वात मंझां निकिरंदई जेका थञ ॾिनी थई माणे पोइ मुंहुं पुॼाणे सभु सचूं कदे सैयद चवे। सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाइरो वापार कहिड़ो आहे जेको अल्लाह मोमिननि खे थो फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू ईमान वारो अचो त मां तव्हांखे उहो वापार ॾसां उहा तिजारत ॾसां। अल्लाह से फरमाए थो तुमिनून बिल्लाहि व रसूलिही मोमिनो उहो वापार ही आहे त तव्हां मां अल्लाह ऐं मुंहिंजे रसूल ते ईमान आणियो। मज़े वारी ॻाल्हि आहे त रब ईमान वारनि खे ईमान जी पियो दावत ॾे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। या अय्युहल्लज़ीना आमनू ऐ ईमान वारो वरी दावत वापार कहिड़ो तुमिनून बिल्लाहि व रसूलिही यानी मां अल्लाह ऐं मुंहिंजे रसूल ते ईमान आणियो। उलमाए किराम फरमाइनि था इन ईमान खां मुराद रब थो फरमाए अहिड़ो ईमान आणियो जो जबल पंहिंजी जाइ तां हटी सघे मोमिन पंहिंजे ईमान खां हटी न सघे। नारे तकबीर नारे रिसालत नारे हैदरी उलमाए अहले सुन्नत। अहिड़ो मोहब्बत वारो ईमान जो युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह वल्लज़ीना आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह। रब तो फरमाए मां मोमिन जी तारीफ़ हीअं थो कयां त मोमिन सभ खां वधीक मां रब सां मोहब्बत कंदो। सुभान अल्लाह। मदीने जे साईं मोमिन जी तारीफ़ कई ला युमिनु अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नास अजमईन। अल्लाह जे हबीब फरमाए मोमिन उहो आहे जेको पंहिंजे माउ पीउ खां वाधारे पंहिंजे बच्चन खां वाधारे पंहिंजी जान खां वाधारे हर शइ खां वाधारे मां मदीने वारे मीर सां मोहब्बत कंदो आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। असां चवंदा आहियूं मदीने जे मीर सां लाईंदे त पल गंज पाईंदे लाईंदे त पल गंज पाईंदे मदीने जे मीर सां लाईंदे लाईंदे त पल गंज पाईंदे लाईंदे त पल गंज पाईंदे मदीने जे मीर सां लाईंदे लाईंदे त पल गंज पाईंदे पंहिंजो कलब कंदो करो इस्म मोहम्मद जो अदा अदब कंदो करो ही नालो नेड़न सां लाइजे चुमदे चुमदे त पल गंज पाईंदे दे त पल गंज पाईंदे। महबूब अवां बि ॿुधो पर साईं शाह नवाज़ खे थो ॿुधाइनि। सुभान अल्लाह। रब अहिड़ो महबूब ॾिनो हिकु दफ़ो मदीने जा साईं मदीने खां ॿाहिरि निकिता ॿाहिरि निकिता जेको ॿाहिरियों रस्तो हो जितां उठ गुज़रंदा हुआ काफ़िला गुज़रंदा हुआ चहल कदमी कंदे कंदे मुंहिंजो साईं उत वञी पहुतो। सुभान अल्लाह।
ॾिसनि त हिकिड़ी उठनि जी कता उठ अचनि था उन कतार उठनि में हिकिड़ो अहिड़ो कमाठो अहिड़ो उठ हुयो जो साईं खे साईं उन उठ वारे खे फरमायो हे उठ खपाईंदे त मां वठां उठ वारे ॿ टे ॿिया साथी हुआ उन्हनि पंहिंजा उठ विहारिया उहे बि लही बीठा उहो अॻु जेको उठ वारो हमरायो जंहिंजो उठ मुंहिंजे हबीब खे पसंदि आयो उनखे महबूब फरमायो घणा पैसा वठंदो अर्ज़ु कई मुंहिंजा साणा पैसा कहिड़ा जेके वणनी मूंखे ॾे उठ काहे सुभान अल्लाह सुभान साईं फरमायो ॻाल्हि ॿुधो उठ तुंहिंजो अरब जे हिसाब सां हेतिरा ॾोकड़ लहे थो इतना पैसा किसी कबूल मदीने जे साईं फरमायो पर ॻाल्हि इहा आहे जो मूं पैसा कोन आंदा ऐं घरां आयुसि चहल कदमी जे लिहाज़ सां पैसा उते रखिया आहिनि मुंहिंजा खीसा ख़ाली आहिनि पर चवीं त मां उठ काहे वञी ॻोठ ॿधां पोइ पैसा खणी अचां त पोइ उठ वारो पियो चवे त जी साईं हाज़िर जीअं वणे चे कर सुञाणे बि कोन थो अदा असां तव्हां बिने ॿारहाड़ी ऐं जबल जा माण्हू आहियो पर अहिड़ो सौदो अवां कंदो न साईं जे करियो त पोइ असां वेठा आहियूं 10 ॿकरियूं ॾियो पैसा हींअर पवंदा ॾियूं सुञाणप बि कोन्हे ज़मानत बि कोन्हे कराची वञी पोइ पैसा मोकिलींदासीं भली अवां सादा आहियो पर अहिड़ो सौदो कंदा न साईं कोन कंदो दोस्तो बुजुर्गो हू उठ वारो हमरा तयार आहे राणा पैसा कोन वेंदा उठ काहे वञ पैसा भली पोइ ॾिजो अल्लाह जो महबूब उठ काहे रवानो थियो जंहिं वक़्त में रवाना थी विया मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो मदीने जे शहर में दाख़िल थी विया हिननि जे नज़रुनि खां ज़ाहिर गाइब थी विया उन टाइम में पोयनि हमरान पुछियो त सुञाणी थो तो सौदो त करे छॾियो उठ त ॾेई छॾियो पैसा बि कोन वरितई सुञाणी थो चई अदा मां सुञाणा कोन थो पोइ उठ कीअं ॾिनई चई अदा सुञाणप वारी ॻाल्हि रही कान का जानब जो चहिरो अहिड़ो हो जो मुरकंदे मुरकंदे उठ त खणी वियो पर मुंहिंजी दिलि बि खणी वियो अल्लाह अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजी दिलि बि खणी वियो उठ बि काहे वियो मुंहिंजा प्यारा दोस्तो बुजुर्गो चवे पियो त मूं अहिड़ो महबूब कॾहिं कोन ॾिठो जखरे जहिड़ो जवान ॾिसां कोन ॾेह में मोड़ मिड़नी मुरसली सरस संदस शान फकान काब कैसैन औ अदना मुयसर थियसि मकान पोइ आगे कयो एहसान जई हादी मेड़ मोहड़ो खणी भेण खुमार मां जनाज़ कयाऊं नज़र सूरज शाखूं झकियो को माण्हू कमर तारा कचूं ताहे बचा मुझे देखी दे दिल भर पो झको छे मुझहर मुझे जान बजे त जमाल सी त हिन वरी पोयनि खे चयो त खणी मूंखे सिध समा न पई अवां खणी इशारो करियो हा दादा ठूठ हणो आहे कीअं पियो सौदो करी अवां चओ हा पोइ हमरा चयो अदा कहिड़ी ॻाल्हि कयां तो ते मयार कान्हे का असांजी बि नज़र हुन महबूब ते पई त मथे जे वारनि मुबारकनि खां वठी पेरनि जे मुंहनि ताईं निहारियोसीं त रब ठाहियो कीअं सुभान अल्लाह रब ख़लक़ियो कीअं अहिड़ी सूरत जो सुभान अल्लाह बाबा मेहर अली शाह फरमायो चन मुख बदर लासानी मथे चमके लात नूरानी काली सुल्फ ते अख मस्तानी मखमूर अखी हिम्मत भरियो सुभान अल्लाह नारे तकबीर अल्लाहु अकबर नारे रिसालत या रसूल नारे तहकीक नारे हैदरी नारे सुभान अल्लाह मा अजमलक
मा अहसनक मा अकमलक, किथे मेरे अली किथे तेरी सना, मुस्ताक अखियां किथे जा अड़ियां। टीए खे चयो था तूं खणी होशियार करी आ, चया बा मुंहिंजूं बि मतियूं वाइड़ियूं थी वियूं जॾहिं महबूब जे चहिरे ते नज़र पई, जॾहिं अवां सां महबूब पे ॻाल्हायो, ॾंदनि मुबारकनि मां अहिड़ियूं नूर जूं छाऊं पे निकितियूं जंहिंसां अरब जा जबल चमकनि पिया। मां त पंहिंजे हबीब जे नूर खे ॾिसी हैरान हुयुसि। मिठाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमाए सूरत साहड़ जाम जी अदा ॾिठी जन हो कार, सुख थी सुठियूं की न की भरे साण भतार, पघड़ियूं घड़नियां धार काहे पयूं कुननि में। सुभान अल्लाह सुभान। चूं हाणे छा थींदो? उठ बि वियो, पैसा बि विया, वो ससुरी वारी ॻाल्हि लाए त वया मुंहिंजे खे लोरी, लाए त वया मुंहिंजे खे लोरी, घोरी मुंहिंजी जिंदड़ी जतन तां, लाए त वया मुंहिंजे खे लोरी, घोरी मुंहिंजी जिंदड़ी जतन तां, कोन निया पाण सी, कोन निया पाण सी, छपर छॾे विया छोरी, घोरी मुंहिंजी जिंदड़ी जतन तां। हाणे सोचूं त पैसा विया, महबूब वियो, दिलियूं बि वयूं, दुआऊं पिया कनि त मुंहिंजे महबूब जी दिल में खुदा को प्यार पैदा कर, मुझे महबूब जी दिल में खुदा को प्यार पैदा कर, मुखे सारे संभारे एहो इसरार पैदा कर, मुझे महबूब जी दिल में खुदा को प्यार पैदा कर। हिननि चयो त महबूब वियो, ॾोकल बि विया त डोलीअ में कजावे में हिकिड़ी कुंवार वेठी उन काफ़िले में, उन पंहिंजो पर्दो हटाए चया परेशान न थियो जे इहो जवान मोटी न आयो, अव्हां खे पैसा न ॾिनई, मां पंहिंजा शादी जा ज़ेवर बि खपाए अव्हां खे उठ भरे ॾी। सुभान अल्लाह। हिननि सम्झो शायदि असां वारी छोकिरी सुञातो आहे, चवण लॻा ओ कुंवार तो उन महबूब खे सुञातो आहे? कि मां सुञाणा कोन थी, पर ख़ुदा जो कसम आहे कूड़े वारो चेहरो ई कोन। हे चेहरो अजीब हो, हे मुंहुं मुबारक अजीब हो, यासीन जंहिंजी सूंहं जो रब कसम खयो आहे, वद्दुहा जंहिंजे चेहरे जो रब कसम खयो आहे, वल्लैल जंहिंजे ज़ुल्फ़नि जो रब कसम खयो आहे, ओ मुंहिंजा प्यारा ला अमरुक जंहिंजी जवानी जो रब कसम खयो आहे, ला उक़सिमु बिहाज़ल बलद जंहिंजे शहर जो रब कसम खयो आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। महबूब कूड़ ॻाल्हाए कोन थो सघे, अञा हे ॻाल्हियूं हलनि पियूं। असन मीर हुसैन जो नानो मुंहिंजा प्यारा मदीने शरीफ़ खां ॿाहिरि निकिता। सुभान अल्लाह। अल्लाह जा महबूब जॾहिं ज़ाहिर थिया, हिननि जी नज़र पई त वाह वाह महबूब अचे पियो। जॾहिं मुंहिंजा महबूब वेझा आया, फरमायो हे अवां जा पैसा, अर्ज़ कयो सोना हाणे ॾोकड़नि खे छा कंदासीं, पैसनि खे छा कंदासीं, जॾहिं त दिलियूं तोखे ॾेई वेठा। सुभान अल्लाह। हाणे असांखे पंहिंजो बना, पंहिंजी तस्बीह जा दाना बना, असांखे बि कलमो पढ़ा। चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले, मदीने के खित्ते खुदा तुझको रखे, गरीबों फकीरों को ठहराने वाले। मुझा महबूब असांखे बि कलमो पढ़ा। साईं फरमायो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह,
मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह से वापार भी इहो ई दस्यो आहे सुभान अल्लाह कलमे जो वापार इहो कलमो पाक आहे जेको मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो रब असां खे वापार तिजारत दसी आहे उहो कलमो शरीफ़ आहे अहिड़ो कलमो पढ़ो अहिड़ो ईमान आयो जो सारी दुनिया हिक पासे अल्लाह जो रसूल हिकिड़े पासे सुभान अल्लाह